स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। त आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से। पावर स्टार पवन सिंह के आप लोग के बीच में पहला और बहुत ही शानदार और ज़बरदस्त 2020 के नवरात्रि स्पेशल गाना रिलीज भइल बा, जौना गाना के नाम बा ए मैया कलसा धरइबो। ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी और ई गाना के लिखले बाड़े अरुण बिहारी जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े छोटू रावत जी। आप लोग के बता दी कि ई गाना के टीम फिल्म्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल गइल बा, जौना के आप लोग चाही त जाके सुन सकतनी। त आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल हो। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।